तो भाई हमारे एगो टॉपिक वायरल होता जगन्नाथवा बह ए पर शायद खेसारी भैया हमारे भाई गाना ला सकतारन, कैसे ही टॉपिक बहुत ज्यादा वायरल होता है। ए पर बात विचार भी होता खेसारी भैया के टीम से जौन की ए पर काहे ना एगो गाना लिख देहल जाओ। तो भाई हमार राइटर जौन की अखिलेश कश्यप तैयार बनन हमार भाई, तो शायद ए पर बात विचार हो गइल बा, गाना शायद आई खेसारी भैया के जगन्नाथवा बह। तो उनकी टॉपिक काफी ज्यादा रील में भी हमार भाई जौन की बज रहल बा और ज्यादा से ज्यादा वायरल होता। तो ये गाना पर शायद यह अनुमान लगावल जाता है कि खेसारी भैया शायद ए टॉपिक पर गाना भी ला सकेलन, कैसे जौन वायरल टॉपिक होला जे पर तो खेसारी भैया ओइ पर जरूर एगो ना एगो सॉन्ग ला देवलन। तो हमार भाई अपडेट ये बा कि 1 मार्च के जौन की खेसारी लाल यादव के होली समारोह बा हमार भाई पटना में, जौन की काफी जबरदस्त होके आला बा हमार भाई। तो खेसारी भैया के फैन बड़ा लो तुम जरूर पहुंचिए। और एलबीस यादव जो कि इनका के तो तुलो तो बहुत अच्छा तरीका से हमार भाई पहचानत बड़ा लो, इहो कोनो कम मशहूर आदमी नहीं खन हमार भाई एलबीस यादव। तो भाई इहो वहाँ अवतरण तो काफी जोरदार धमाका हुई हमार भाई। तो वीडियो को लाइक मार दियो और आसपास जे भी बा ओकरा के शेयर कर जरूर बता दियो हमार भाई।